जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। त संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आए हूँ कैसे हमर छत्तीसगढ़ के एक अउ खास स्वाद चरौरी। जी हाँ संगवारी हो, ये हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध स्वाद में से एक हरे, जेला चरौरी के नाम से या फिर चावल के फूल के नाम से आप मन ह जानत हो। एला बनाना बहुत ही आसान हे अउ खाए में अतना स्वादिष्ट होथे कि मैं आप मन ला का बताऊँ, बहुत ही कम सामग्री में ये बन के तैयार हो जाथे। त आओ संगवारी हो, देख लो कैसे एला मैं बना के तैयार करे हूँ, बहुत ही आसान विधि के संग म। आशा करत हूँ आज की वीडियो आप मन ला पसंद जरूर से आही। चलो फिर शुरू करथन। चरौरी ह चाउर के आटा से बनथे, यानी कि चाउर के पिसान से बनथे संगवारी हो। त ए करा एक गिलास मैं ले हों चावल के आटा। जितना भी आप मन ला बनाना है, ओला माप के ही लहू, ताकि ओकर हिसाब से ही पानी डालो। थोड़ा से सोडा हवे, अउ एक कलौंजी हे, अउ नमक हे, बस अतकी चीज से बन के तैयार होही। अउ एकर अलावा हमला सिर्फ पानी चाहिए होही। त चलो फिर मैं ह बड़े बर्तन ले लेथंव। ये बड़े वाले बर्तन म हम डाल देबो संगवारी हो चावल के आटा ला। त चलो फिर एक गिलास चावल के आटा ले हन, जेमे हमला 4 गिलास पानी के जरूरत पड़ही। स्वाद के हिसाब से नमक डालना है, एमे कलौंजी डालना है या फिर आप मन तिली भी डाल सकत हव। एकरा सोडा डाल देना है आधा छोटे चम्मच। ये सब चीज ला आपस में आप मन ऐसे ही मिला सकत हव सूखा, या थोड़ा थोड़ा पानी डाल के भी मिला सकत हव। थोड़ा पानी नहीं डालना है, आप मन ला 2 गिलास पूरा पानी डालना है। एकरा एक गिलास चावल के आटा है, जेमे आप मन ला घोले के समय 2 गिलास पानी के इस्तेमाल करना है। 2 गिलास जो पानी बची, ओकर बाद में हम इस्तेमाल करबो। यानी कि एक गिलास चावल के आटा में टोटल 4 गिलास पानी के इस्तेमाल होही। आप मन जे भी चीज से बनात हो, कटोरी से, कप से, तो ओकर हिसाब से ही चार गुना पानी आप मन ला डालना है। बहुत अच्छा से ये गुठली रहित आप मन ला घोल तैयार करना है, कुछ ऐसे। एकर गुठली बिल्कुल नहीं रहना चाहिए संगवारी हो, और बहुत अच्छा से हमला ये देखो ऐसे घोल तैयार करना है। चलो फिर चलथन अब चूल्हा तरफ, एला हमला पकाना है। किसे पकाना है, मैं आप मन ला दिखात हूँ। एकरा चूल्हा म आगी भी धरा डरे हूँ अउ मोटा तला वाले बर्तन यानी कि कड़ाही रख देथन, है ना। अब कड़ाही म हमला का करना है, 2 गिलास पानी डालना है। 2 गिलास पानी से हम चावल के आटा के घोल तैयार करे हन। 2 गिलास जो पानी है वो एकरा डलही। 2 गिलास पानी डाले के बाद म एला थोड़ा से सनसनान भी दे सकत हो आप मन, या तुरंत भी आप मन डाल सकत हो। त एकरा देख सकत हो हल्का गरम हो चुके हे पानी ह। अब ये घोल ल मैं ह थोड़ा से मिलाते हुए डालहूँ, ताकि चावल के जो आटा है नीचे बैठे हुए वो भी अच्छा से घुल जाए। देख सकत हो आप मन ह, सब घोल ला डाले के बाद अब हमला लगातार एला चलाना है। लगभग 20 मिनट तक आप मन ला एला पकाना है। 15 से 20 मिनट पकाए के बाद में ये बहुत अच्छा से पक के तैयार होही। तो चलो फिर एला लगातार चलाते हुए पका के तैयार करथन। आप मन चाहो तो साबुत चावल ला रात भर भिगो के पीस के भी बना सकत हो आटा, अउ ओकर भी आप मन चरौरी बना के तैयार कर सकत हो। मैं ह जो घर में हमन पिसवा के रखथन संगवारी हो, वो वाले आटा के बना हवं। अगर आप मन घर आटा नहीं है तो आप मन वैसे भी बना सकत हो कि रात भर आप मन चावल ला भिगा दो, दूसरा दिन थोड़ा से भंभा के आप मन पीस के चावल आटा तैयार कर सकत हो छान छान के। एकरा देख सकत हो थोड़ा ही देर में ये गाढ़ा होए बर शुरू होवत हे, जैसे कि आप मन ला दिखत होही। ये बहुत अच्छा से गाढ़ा होही, तब तक के हमला एला चलाते रहना है। ये मेन जगह है जहाँ आप मन ला लगातार चलाना है, नहीं तो फिर एमे गुठली पड़ जाही और बिल्कुल भी अच्छा नहीं बनही आपके चरौरी ह। बहुत अच्छा से हमला चलाना है। देख सकत हो आप मन ह, बहुत अच्छा से मैं चलात हव। एकर हाथ जरूर से दर्द होथे, पर आप मन ला छोड़ना बिल्कुल नहीं है। बहुत अच्छा से एला खोतेच रहना है, काबर कि एमा अगर गांठ आ जाही ना, तो बिल्कुल अच्छा नहीं लगे। देख सकत हो आप मन ह, बहुत बढ़िया से एहा पक चुके हे, अउ देखे से भी लगत हे, अउ जब मैं चलात हव, ओकर से भी लगत हे कि बहुत अच्छा से पक चुके हे। बस एला हमला कम से कम 5 मिनट तक के अउ पकाना है। लगभग 12-15 मिनट हो चुके हे, 5 मिनट में एला अउ पका दूँ। देख सकत हो आप मन संगवारी हो, कतना एकदम लपसी टाइप के बन गे हे। अउ एला पहचाने के तरीका है कि ये हो हे कि नहीं हो हे। ये ह जब आप मन चम्मच से उलटहू ना, तो ये अच्छा से गिरे नहीं, या फिर आप मन ह जब एला उठाहू ना, तो एक चोंच टाइप के बनही। चम्मच से आप मन उठाए के कोशिश करू, एक चोंच असन बनही, तो आप मन समझ जाहू कि पक के तैयार हो गे हे। यानी कि एमे खिंचाव आ जाही, टूटे नहीं हे जल्दी से। तो बस ये पक के तैयार हो चुके हे। अउ एहा कुछ ऐसे गाढ़ा भी हो जाही। त एला मैं उतार लेथव। उतारे के बाद आप मन चाहो त फूड कलर के इस्तेमाल कर सकत हव। मोर घर रहिस संगवारी उपलब्ध, त मैं हा फूड कलर एमे डाले हव, यानी कि खाए वाले कलर, जो कि अच्छा ब्रांड के होना चाहिए, नहीं तो फिर आप मन सादा भी बना सकत हव। कलर वाले ला देख के लइका मन ह बहुत ज़्यादा खुश होथे, तेकर सेती मैं थोड़ा से रंगीन बनाए के कोशिश करे हव, जेमे मैं हा संतरा, हरा, सफ़ेद, ये तीन कलर म बना के तैयार करे हव। त एकरा देख सकत हव आप मन ह, एक ठो कलर ला मैं मिला दे हव, अउ ओकर बाद मोर कर थोड़ा से हरा कलर रहिस संगवारी हो, जेला मैं हा डाल दे हव दूसरा वाले में। थोड़ा थोड़ा से घोल ला तीन भाग म मैं बांटे हव। ये देखव आप मन ह, सेम इही तरीका से थोड़ा से जो ये हमर आटा हे, ओमे मिला देबो। हरा कलर ला, है ना, अउ एला भी बढ़िया से मिक्स कर देबो। त ऐसे करके दो कलर बन गे, अउ जो सफेद वाले हे ओला सेम वैसे ही रहन देना है। त ये सब ला मैं मिला के रख ले हूँ, जैसे कि आप मन ला दिखत होही। अब आप मन चरौरी ला कपड़ा में भी बना सकत हो, यानी कि कॉटन के कपड़ा में भी बना सकत हो, या फिर कोई झिल्ली या ए तरीका से बोरा में भी बना सकत हो, जो कि प्लास्टिक वाले आथे। साफ सुथरा पॉलीथीन या फिर ऐसे बोरा या कपड़ा, जेमे भी आप मन ला बनाना है, आप मन बना के तैयार कर सकत हो छोटे छोटे चरौरी। एला चरौरी एकर सेती कहे जाथे संगवारी हो, काबर कि एकदम चना टाइप के छोटे छोटे दिखथे, अउ एला चावल के फूल के नाम से भी जाने जाथे बहुत जगह में। त एकर देख सकत हो आप मन ह, ऐसे पकड़ के मेहा बनात हव। वैसे एला बनाए के अउ भी बहुत सारा तरीका है, जेला मैं खोजे हव, यानी कि मेहा बड़ी ला संगवारी हो, जो पाइपिंग बैग आथे ना, ओमे भर के बना देथव, त वैसे भी आप मन चरौरी ला भी बना सकत हव। पर मैं कहेंव कि एकदम पारंपरिक तरीका से ही जैसे बनथे वैसे ही बनाना चाहिए हाथ से। त मैं एला पूरा ला हाथ में ही बना के तैयार करे हव। आप मन चाहो त जो झिल्ली आथे ओमे भर के किनारे ला काट के छोटे छोटे से इसे आप मन ह बड़ी जैसे निकाल सकत हव। देख सकत हव आप मन ह, सब ला मैं बना के तैयार कर ले हव। अउ ये देखो हरा वाले बचे हे, त ओला भी मैं बना के तैयार कर लेत हव। एक गिलास चावल के आटा से बहुत सारा चरौरी बन के तैयार हो चुके हे। एला सुखाए में लगभग 2 से 3 दिन के समय लगही, त अभी एला अच्छा से हमला सुखन देना है। छोटे या बड़े आप मन अपन हिसाब से बना के तैयार कर सकत हव। मैं बहुत ज़्यादा बड़े बड़े नहीं बनात हव, काबर कि यह फूले के बाद अउ भी बड़े हो जाथे, यानी कि जब हम तलथन ना, त बहुत ज़्यादा बड़े बड़े हो जाथे। एकरा सब चरौरी हमर बन के तैयार हो चुके हे, जैसे कि आप मन ला दिखत होही। चलो फिर एला घाम में रखथन अउ बढ़िया से सुखान देथन। एक दिन के बाद में एला निकालबो संगवारी हो, काबर कि एक दिन के बाद में ये हल्का सूख जही। बहुत ही सुंदर दिखत हे, एकदम रंगीन रंगीन। एक दिन के बाद में आप मन ला दिखात हव, ये बहुत अच्छा से देख सकत हव आप मन ह, झिल्ली ला छोड़त हे। त एला बढ़िया से हम ह इसे इकट्ठा कर लेबो अउ पर्रा या सुपा म फिर से एला बगरा देबो, ताकि अउ भी सूख सके, काबर कि एमे अभी कच्चापन हे। ये देख सकत हव, सब ला मैं ऐसे ही निकाल देत हव। चलो फिर संगवारी हो, एला मैं डाल देत हव सुपा म, सुपा म फैला देत हव अउ फिर से 2 दिन के घाम अउ दिखा देत हव। 2 दिन में बहुत अच्छा से सूख के तैयार हो जाही। घाम में सुखाना बहुत ज़्यादा जरूरी है, काबर कि हमला साल भर तक एला स्टोर करके रखना होथे, तेकर सेती नमी बिल्कुल नहीं रहना चाहिए। 2 दिन के बाद सूखे के बाद देख सकत हव चरौरी बहुत अच्छा से सूख के तैयार हो चुके हे। अब बारी आथे एला तले के, त चलो फिर मैं आप मन ला तल के भी दिखा देत हव। काफ़ी अच्छा कुरकुरा वाले आवाज़ आथे संगवारी हो। तो चलो फिर एकरा तेल में गरम कर ले हव, ये देख सकत हव आप मन ह। अउ गरम गरम तेल में हमला एला तल के तैयार करना है। देख सकत हव एकदम गरम तेल में ही आप मन ला डालना है, अउ डालते ही एकदम अपन आकार से दुगुना तीन गुना होके तैयार हो जाही। ये खाए में बहुत ही स्वादिष्ट लगथे, एकदम सिंपल बन के तैयार होथे। अउ आप मन एला जब कभी भी चाय के संग खाए के मन हे, त आप मन ह एला एंजॉय कर सकत हव। अउ हाँ, आप मन एमे मिर्ची या फिर अपन इच्छा अनुसार मसाला डालना है, त आप मन बिल्कुल डाल सकत हव। पर जो हमर पारंपरिक विधि हे, यानी कि जो तरीका से बनथे, मैं वही तरीका से सिंपल बनाए के कोशिश करे हव। बस मैं कलर मिला हव, ताकि लइका मन ला देखे म भी मस्त लगे, खाए म भी मस्त लगे। एकरा देख सकत हव, ऐसे तल के आप मन ला तैयार कर लेना है। देख सकत हव, तलाए के बाद एकदम सुंदर फूल की तरह ये दिखत हे, दिखत हे ना, तेकर सेती ही कहे जाथे एला चावल के फूल भी। आप मन आकार ला भी देख सकत हव, सूखे के बाद अउ तले के बाद दोनों में बहुत अंतर हे, काबर कि काफ़ी बड़े हो चुके हे ये तलाए के बाद म। ये देख सकत हव आप मन ह। त ये तरीका से आप मन भी जरूर से बनाहू, अउ आशा करत हव ये वीडियो आप मन ला पसंद आही, त जरूर से आप मन ह बगराहू। त कैसे लगे संगवारी हो आप मन ला हमर आज के ये स्वाद ह? पसंद आइस ना? जरूर से आइस होही। त आप मन भी ए तरीका से बनाहू, खाहू, अउ अपन अनुभव ला कमेंट बॉक्स में जरूर से शेयर करहू। त चलो फिर मिलता हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग। तब तक बर मोला दो विदा। नमस्कार।